अरे देविका, अरे दे ना, जल्दी से दे ना, टिफिन ला दे ना, मोला ड्यूटी निकलना है। ला, ला, जल्दी से ला। ले दाई, महूँ निकलत हूँ, कहाँ? जा, जा बेटा, जा। हाँ, सेठ भी गाली देथे, 9 बज जाथे नहीं दाई। त नहीं तो टाइम म जाबे त किसानो ह तो कोनो होय, संगवारी ह पड़थे ना, त मन ह मोहाय रथे, हरे दे बढ़िया बूता करत हे कहिके। हाँ। अउ टाइम म जाबे ना, भगवान जी का कर लेबे। ले त मैं जात हूँ। हाँ, जा, जा बेटा, जा। खाओ पियो, हाँ? जा, ले मैं निकलत हूँ, हाँ। अरे, अरे, देख के, देख के उतरबे गा, देख के। ओह। रुक जा, रुक जा, रुक जा। भाई। आत हूँ, आत हूँ, रुक, अरे रुक गा। अरे। अरे, अरे, चल, चल, चल। ए दाई, ए दाई, ए ओ भाई देविका। का होइस? दाई। का होगे बेटा? अरे, 5-6 फीट ना भाड़ा ल गिर गेंव दाई। ए ते बेचारा हा, यहू जाथे काम में, ते गाड़ी में छोड़ के दाई से मोला दवाई पानी ले हूँ, तब 2-4 दिन आराम करबे कि डॉक्टर किहिस दाई। ओ, ए दादा। बने करेस बेटा, लाने होता, नहीं तो हमन हड़बड़ाए रहते, नहाए बूता ले कहिके। अच्छा, हम ठीक। तेरे का जानते बेटा? ए दादा। ले, ले आराम कर, ले जा भाई, देख, कुछ दिक्कत है, बताबे मोला, हाँ, है ना? हाँ। ये दे दवाई ववाई ला हूँ, हाँ। इंजेक्शन भी लगवा। ए, वो लगा, वो मरहम उलहम दे होई, तेला घसा दे बेटी। ये पहले ऊपर में करना है। बाबू रे। कहाँ है दाई? 2-4 पैसा धरे होबे त दे देते बेटा, साग भाजी नहीं रे, काहीं रे घर में। मोरो कर तो भी पैसा कौड़ी कुछ नहीं है दाई, का करों दाई, पैसा कौड़ी रही ते डॉक्टर ला दे हों, एको पैसा कौड़ी नहीं है। दे दे रे, थोड़ बहुत साग भाजी दू चार थोड़े खा ले। तोरो बर तोरा से तोरा सूजी पानी लगे तो तोरा से तोरा साग ला है। ए दाई, सबो पैसा तो खतम हो गे, ये 200 रुपया हावे दाई, ये ले जा, साग भाजी नून तेल कहीं ला लो। हाँ, ले लावत हन बेटा। हाँ। अभी आजर हो जाही गा। हाँ। का करों, का नहीं करों, तइसे लगथे। ये साले पैर में भी मार लग गे, चोट लग गे हे। अब करों, का करों, घरों में पैसा कौड़ी 5 पैसा नहीं है। साले 2-3 दिन हो गे, दवाई पानी करों, ते काला का करों, अब घर में कोई कमैया धमैया नहीं है, साले हालत खराब हो गे। बाबू रे। ओए। अब वो घरों के राशन पानी ह नहीं हे बेटा, त दुकान ले जाके ना उधार बाढ़ी थोड़ बहुत के ले ला बेटा, साग भाजी लेना पड़ही, चाउर दाल लाए ला पड़ही, हैं? त जाके उधार बाढ़ी बेटा लेके आता है, तोला दीदी जा। ले जात हूँ दाई। उधार बाढ़ी ले लाबे बेटा, जे दिन होई ते दिन देबो। हाँ, हाँ। जा, जा बेटा। भैया, थोड़ा किराना सामान ले जाना रहिस मोला। त उधारी दे देते का भैया? नहीं, उधारी नहीं मिले भैया, उधारी नहीं। दे दे भैया, उधारी। नहीं मिले भैया, चल भाग भैया, चल भाग। घर में साले चाउर दाल सामान कुछ नहीं है, उधारी नहीं दे अपने देश। अरे जयराम भाई। जयराम भैया। अउ कइसे, बने लगिस का पहिली ले गा? पहिली से कुछ आराम हे भाई। हाँ, हाँ। अब बात अइसन ढंग के बात हे भाई, मोरो स्थिति ठीक नहीं हे यार। अब घर में 5 पैसा, पैसा कौड़ी तक नहीं हे। अब पैसा के लिए इलाज पानी कराए बर तक पैसा नहीं हे, दवाई ववाई ले बर। अउ दूसरा चीज का हे, घर के राशन पानी ले बर पैसा कौड़ी नहीं हे। 2-3 हजार होतिस ते चला देते भाई। 2-3 हजार होतिस, मैं पैर ठीक होही, काम में जाहूँ, तहन पैसा तोला वापिस कर दूँ। अब त जानते छस ढोढ़ो भाई, मोर घर के स्थिति ला। बहुत काम धाम म जावत नहीं हूँ, हाँ, हाँ। है ना? घर में 2-4 पैसा इससे में खर्चा हो गया। हैं? तो नहीं है। नहीं है यार, नहीं तो जानता। अरे, एक आध हजार होही दे दे यार। अरे, नहीं थे, निपोर दे दे, घर में कितना था। ले भाई, देखत यार, कुछ व्यवस्था पानी करके का करे जाए यार, साले समझ नहीं आत यार। करो त काज करो। चल यार, ठीक है भाई, जात हूँ। हाँ, हाँ, ठीक है भैया। हाँ। ले ला बेटा सामान। दाई, नइ दिस दाई, दुकान वाले दाई काय किथे, हाँ। पुराना पइसा ल पटाबे, तब उधारी दूँ किथे, नइ देंव कहि दिस। उती आत आत एक दू झन दोस्त यार मन ला तक पइसा कौड़ी मांगेंव मैं हा, अभी मोर स्थिति ठीक नइ हे, पइसा चला दो कहिके, हाँ, तो नइ हे कहि दिस ओको झन हा। अब का करबो दाई, समझ नइ आत हे। सुन ना दाई। हाँ, का बेटा? देविका ल बुला तो। ए देविका, आ तो वो। हाँ जी, आ रही हूँ। आ तो, आ तो, आ तो। आ रही हूँ। हाँ जी, बताओ। सुन ना दाई, अभी महतारी वंदन योजना के 3-3 महीना के पइसा आए हे। तोरो आहे, तोरो आहे, 6000 होत हे। तब वो 6000 रुपया निकाल लेतेन दाई, कुछ पइसा के इलाज पानी करा लेतेन अउ कुछ पइसा के घर खर्चा, राशन पानी कर लेतेन दाई। अच्छा, अब हमर पइसा बर तो नियत हर गड़ गे, हैं? अरे, हमर खाता म हवय त तोला काय अखरत हे? अरे। त कमाए धमाए कर्जा ला बोड़ी ला हम अपन पइसा कतो नहीं। 1 रुपया नहीं देवा तोला तो मैं। अरे दाई, तो घरे खर्चा बर तो कहात हों दाई, अभी अतिक पन दुख तकलीफ में फंसे हों, कुछ तो थोड़ा अफसोस मोर ऊपर जताए करो दाई। हम नहीं देवन, हम नहीं देवन। कहूँ नहीं देन दाई? नहीं देवन मैं। दे देव दाई, तुम्हारे हाथ पर परत दाई, दे देव दाई। मैं तो नहीं देंव भैया, मैं अपन रखे अपन हाथ में। दे दे दाई, तन आगे पीछे होई मैं पइसा छोड़ दूँ दाई। नहीं दे सो। ये का कर्जा बोरिया सत्ता लेबे त देते भैया त। अरे। मैं दे, बस दे देबे नहीं करंव मैं अपन पइसा ला। दे दे दाई, दे दे वो। नहीं दंव रे, नहीं दंव मैं। दे दे दाई, दे दे भाई। मैं नहीं देवा, मैं नहीं देवा। अतिक पन आत्मा मत कलपाव, दे दे वो। नहीं दंव मैं, नहीं दंव, नहीं, मैं नहीं दंव। दाई, जब पइसा नहीं निकालो किथों, मोर में मजबूरी हे, त चाउर दाल साग भाजी बर कइसे करहूँ दाई? ओ तैं जाना तो तैं जाना, हमन नहीं देबो अपन पइसा। कोनो लंग नहीं हे रे बेटा, मैं नहीं दंव, चाहे लंगर रहा, के तुम 10 घाव खावा, मैं एक झन के आदमी हूँ, मोला नहीं लगे, मैं ककरो घर मांग के खा लेंव, जा, नहीं दंव फेर मैं अपन पइसा ला। का करे जाए साले ला, दिमाग नहीं आत हे। जा तो एक आध झन दोस्त यार हो, वही ना, काकरो कर होही ते एक आध झन कर अउ मांग लेथों। चल यार, का करूं यार, दाई कर न बाई कर, तो मोर तो दान नी गलिस। रहा तो एक कन बलदऊ भैया घर चल देथों, 2-4 हजार कुछ चला देतिस ते। बलदऊ भैया, ए भौजी। ओए। बलदऊ भैया कहाँ हे? ओ, पता नहीं कहाँ गिस, मैं तो नहीं जानत। कइसे खोरात हव जी? भाई, एक काम में गे हम, बहुत दिन हो गए भौजी। हाँ, हाँ। तो का हे, चैली से ऊपर में मकान बनाए के काम करथन ना मन ह। हाँ, हाँ, हाँ। तो चैली से गिर गेंव ना, तो एमे के नस ह ए दादा। सूजन हो गए हे। त भौजी, एक ठन बात रहिस भौजी। हाँ। थोड़ा 2-4 हजार के मोला पइसा कौड़ी के जरूरत रहिस हे। अब वो पइसा ल दे देतेव ना, त कुछ पइसा के सुई पानी इंजेक्शन कर लेतेंव, अउ कुछ पइसा के राशन पानी घर बर ले लेतेंव। अउ ठीक हो जाहूँ ना भौजी, हाँ, हाँ। त मैं घर में लाके तुम्हर पइसा ला छोड़ दूहूँ, त 2-4 हजार होतिस ते दे देते भौजी। मैं का बताऊँ जी, मोर करा तो नहीं हे पइसा रुपया। कोई दे दे भौजी। अब मैं कहाँ से व्यवस्था करूँ, मोर पास है ही नहीं है। ले चल, ठीक हे भौजी, हाँ। चलत हों, हाँ, हाँ। कर दे, हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ। हाँ। जयराम भाई। जयराम भैया। कहाँ के पइसा गिनत हस यार? महतारी वंदना योजना के का? हाँ, बाई के पइसा निकाले हस? हाँ। अच्छा, देख ना भाई, मोर यहाँ बाई जी ल किथों, हाँ, हाँ। अउ मोर यहाँ बाई ल किथों, मोर यहाँ दाई ल किथों, हाँ। अइसे अइसे समस्या हे, त अभी तुँहर पइसा ला निकाल दो कहिके, त काबर देबो? सरकार ह हमला देत हे, अइसे कहिके किथे यार, एकदम कल्लई कट डरेंव यार, बाई कर कल्लई कट डरेंव, आय, दाई कर कल्लई कट डरेंव, कुछ पइसा के इलाज पानी कर लेबो, अउ कुछ पइसा के राशन पानी भर लेबो, अइसे करके। ते कुछ भी करस रे रोगहा भड़वा, चाहे मरस, चाहे कटस, चाहे नून नइ हे, तेल नइ हे, फून नइ हे, नमक मिर्चा सन खाव कहि दिस, तब मैं कइसे करंव यार, मोर समझ नइ आत हे यार भाई। तिही धरे ते, तिही अरे नहीं भैया, ये दूसरा काम बर हे। त का करूं भाई? देख, तोला दिमाग बतात हंव। हाँ। त तैं साड़ी पहिन ले, हाँ। है ना? हाँ। अउ का कहिथे, देविका तैं बन जा। हाँ। अउ मैं ढोल बन जाथंव। हाँ। अउ ना फिंगरप्रिंट लगा लेथन, हाँ। लगा लेबे तैं ह। हाँ। अउ पइसा निकाल के ले आथन यार। निकल जाही भाई। अब मोर पास निकल जाना चाहिए। अरे, चल, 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 चल। मैं जल्दी से साड़ी वाड़ी पहिनत हंव। तैं दुआर में रहिबे, आंगन में। नहीं, मैं इही में बइठे हंव। अइसे का? हाँ। मैं साड़ी वाड़ी पहिन के आत हंव। हाँ, हाँ, जा। अरे, अच्छा दिमाग बताए भाई। जा, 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 जा। ए दाई, अरे, कहाँ चल दिस गा? ए देविका, बाई, ए देविका, अरे वो भी नहीं है, बारी डहन गे होही। अब अच्छा मौका मिल गे हे, सबसे पहली तो ना साड़ी वाड़ी पहिन लेथों, तहाने ओकर आधार कार्ड ला धरहूं अउ पैसा निकाल लूं पूरा 6000 ला। चल तो अपन काम कर लेथों पहली। ये दे, ये हो गे खाता, अब चलना चाहिए पैसा निकाले बर। आज देविका ला निकाल लेथों, काली जुवार दाई ला निकाल लूं। ये भाई, हो गे का रेडी? हाँ, हाँ, रेडी हो गे नहीं दे। सुन ना, हाँ। ये देविका ला बने हों, आज ओकरे पैसा निकाल लेथों, काली जुवार दाई के पैसा निकाल लूं। तभो बन जाही। चल, चल, चल। कोई देखे ओखे मत ना, जल्दी चल, चल, चल। ये देख, सब कीड़ा लग गे हे। वही तो दाई, कैसे हवे? खेत वेत में लगथे, ओला नहीं डाले। अतका पैसा ह रखत होइस हे, धनिया ह मुरकेटिया के ओही में बैठ गे, मेथी ह बैठ गे, अउ भिंडी तो चुर्री आ के ऐसे कोकवा कोकवा हो गे। दाई, पूरा खेत खराब हो गे, सब्जी भाजी हमर। पानी नहीं पलोवत हन त। ये टूरा ला रात दिन के दवाई ला के छींच रे, छींच रे, फेर नहीं सुनिस हे हो। वही तो। पूरा बर्बाद करके मढ़ा दे। बैठ गे, पूरा एक भी सब्जी नहीं घर में। एक दिन का कड़हा कड़हा हो गे भाटा। हाँ, दाई। सुन ना। हाँ, दाई। एला रख दे, अही ला संझा बेरा रांध दे। हाँ, दाई। अउ अभी तक घर में झलक ले, घर के पानी में जल्दी नहा ले, भूख लगत। हाँ, मैं तरिया जात हूँ। हाँ, हाँ। मैं तालाब में नहा के आत हूँ, त घर के पानी में नहा ले। हाँ, दाई, ते नहा के मैं तब तक बना लेता हूँ, महूँ जी ला। हाँ, हाँ, जा, जा, जा तो जा। अरे यार, मोर वाला साड़ी कहाँ गे? भाटा कलर वाला, वो नहीं दिखत हे, केती यही हट कर रख के गे रहे मैं धो धा के। मोर खाता भी नहीं दिखत हे, केती गे? ए दाई। का बेटी? मोर एक ठो भाटा कलर के साड़ी नहीं दिखत हे, मोर बैंक खाता भी नहीं दिखत हे, तो रखे का सामान है? मैं कहाँ रखे हूँ बेटा, मैं काबर रखे हूँ खाता वाला? नहीं मिलत हे दाई मोला, अउ हमर घर के कहाँ हे, ढोलना ला भी नहीं दिखत, ना मोर खाता ना मोर साड़ी हवे। दादा, चोर तो नहीं हे दाई? कति बेर तक रख गे त मैं का जाना बेटी? पूरा घलो कति गे हे वो? का बतावं रे, कहाँ गे हे? ना रे बेटा, मोर ढोल ढोल का देखे हस बेटा? अरे मोर भाटा कलर के साड़ी भी नहीं दिखत हे, मोर खाता भी कहाँ हे नहीं पता, कौन चोरा ली? अरे मैं तो एक झन ला भाटा कलर के साड़ी पहिरा दती जात। काला देखे हस भाई? वो ढोल ढोले कस लगिस, वो देव संग जात रहे। भाटा कलर के साड़ी पहने रहिस? त बने अंदाजे हस बेटा। हाँ। देख तो दाई, कहीं मम्मी थोड़ी लेगे। खाता का धर के गए हे। पैसा वैसा थोड़ी निकाले गे दाई। चल तो जाने दे, चल, चल। वो बैंक गए हे, लइसे लगत हे, बहुत चालू पूरा हो गए हे बहिनी। बताइए। 2000 निकाल। अच्छे से लगाइए। हाँ साहब। हाँ, बताओ। हाँ। वो पैसा निकालना रहिस हे 3000। हाँ, दो आधार कार्ड दो। हाँ, ये ला आधार कार्ड। लो, लगाओ। फिर उठाओ। अंगूठा साफ करो आप। लगाओ। देविका कौन है? मैं हूँ साहब। तो फिंगर कैसे नहीं आवत हे? और ढोल कौन है? मैं हूँ साहब। तो तुम्हारा फिंगर कैसे नहीं आते कर देविका के? अरे आही ने काग किताब कराना। फिर लगाओ। तैं हाँ, कैसे? मोर बेटी देविका बन के ते पैसा निकाले आए हस, जिसे तोला शरम लाज लगथे कि नहीं? मोर साड़ी ला, मोर बैंक खाता ला चोरा के ते डौकी बन के मोर पैसा निकाले हस, एती आता है। चल बता। अरे, अरे, झन मार भौजी, झन मारो। अरे, कैसे करही बेचारा, गोड़ हाथ लाग दिए हे। तुमन घर में एको रुपया पैसा नहीं देवा, परिवार साथ नहीं दे, बेचारा काय करही? हैं? तहूँ मन समझना चाही। हैं? बेचारा गोड़ हाथ लाग के तुमन ला के देवा दिसे, आज एखर बार यहाँ का थोड़ बहुत पैसा तुमन ला देना चाहिए, नहीं देना चाहिए? हैं? सही बात है बेटी। अरे कमा के तो हमरे बर लावत ऐसे ना, हैं? अब आज ओकर नहीं है, ओकर तबीयत ह खराब है, हैं? वो हमला कोशिश है। हाँ, दाई। और हमला सरकार के पैसा का देहे बर हमन का घिचघिचासी लगे। नहीं बेटी, हमन गलत करे हैं। नहीं, चल बेटा, चल, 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 चल बेटा।